जन करबै छ स्वामी। ए बेचारी, कथी ले जोगी महात्मा के सामी सामी कह रहलो ये? आबो कहै छी अहाँ हे बेचारी। दूरे से बात कर, दूर से बात करो। तो तब की कहता खेसारी? स्वामी अहाँ नहि रहबा। नहीं। सामान जे छीन लेलो। दोसर बना लेते। लेकिन चलि जेबा? चल जेबै। तब तऽ जाइयो। आ आय भागल ये हे बाबा भागल जइये। आय चलना हो विधाता। ओय चलना अपनो ओय बा। ए बेचारी, किया होती आबै छी की? हाय रे बाहे गे, के छे दुल्हा गे? दुल्हन छे गे? आय हाय रे बा, हे रे। हाँ। ई की भेलै रे? हे बकरे, पूछी ने। की भेलै? कोन ट्रेन छी? कोन ट्रेन छी? कोन ट्रेन छियै? हाय रे बा, ई की कहै छै रे? हे गे, एक बेर चढ़ के कहीं देखे ले। गे नानकी, एक बार चढ़ के देखा दे हमरा। हाँ, चढ़ के देखा ने। देखबो जे केना चढ़ै छी। हाँ, चढ़ के देखा ने गे। ए गे, एने आ। हे गे, चढ़ल नहीं भेल, एक बेर घुस के कहीं देखे ले हम। एने सुन ने, एक बार घुस के देखा दे हमरा। ठीके छै, घुस के देखबै। हाँ, देखा दे। ए ए गे, हे गे, गे, हे उठने गे। ए हो बा, हे गे ना, मर्डर भए जेतो। हाय रे बा, हे रे, आप की करबै रे? ए गे, तू कर। की कहै छै? ए गे, ओना नहि छूटतो। तब? खींचे ला पड़तो। हमे नहीं खींचबो। हे गे, आगू से तू रह, पीछा से छटकी के दही घीच देतो। ना, हमे नहीं खींचबो। तो अब झोंक के छूट जतो। हे रे, घीचैये पड़ता? हाँ, घीच के देखी ने बढ़िया से। ठीके छै, हे गे, खींचते। खींच। हाँ, घीच। हे गे, हमें कहबो घीचल तब घीचिए। की? हमें कहबो घीचल त घीचिए। ठीके छै। हाँ, तैयार छी? हाँ। घीच, घीच। रुक, घीच, रुक, घीच, घीच। आ गया हे गे, हे छोड़ी, बड़ा बड़ा छै, रख। है। ओकरा खींचबी कि हमरा खींचबी? एकरे घीचै छी। ए गे, तू आगा में ताकत लगैती, हम पीछा में दम दम के ताकत काम करतियो। तू हमरा खींचबी? हे गे, हे गे, फेर से घीच, फेर से। फेर से खींच। बढ़िया से घीच। हे रे, तो ही आने खींच दी है। है ना, हे आ, घीच दे दो। ए, खींच के। खींच, खींच। खींच। हाँ, रुक, घीच, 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 घीच। हे गे। ए गे, ओना ओना नहि छूटतो। तब केना छूटते? कही हे पुतो। आप रहे त वेद पढ़बै छै रे। तो कहीं ने जे जे कहै छौ। पूजा करबी गय। कथी के पूजा करबै? ओकरा छोड़बै ले। हे गे, तू बहुत बुढ़िया छी, केना के पूजा करेबै? हम बुढ़िया एते साड़ी न पिनतिया, तू न छी बुढ़िया। तू केना के पूजा करेबी? ऊ कहै छौ पूजा करे ला। हां, मतलब समझली ओकर की कही की की हे दुलिन हमें कहबै? हां, कही तू जे जे कहबो वा वा करबो। अरे तू कही ना रे। हे गे, बढ़िया से कही ने की से कहतो। हे गे बड़की भाई। हां। जे जे हमें कहबो से कभी तो छूट जितो। छूट जेतै? हां। कही त। कही हे कन्या। हे कन्या। हे हमर पुतो। हे हमर पुतो। हे हमर दुल्हीन। हे हमर दुल्हीन। हे सुगा। हे सुगा। हे मैना। हे मैना। खाली मैना तोता करी। की कहबै त? कही हमें कहै छौ तोय। हे रे, ई कोन मंत्र छै तोय वाला? कहै छियै तोय के। अच्छा कहलियो तोय। हां, बट कहै छै पोय। आय रे। कने तोरा पीपू। कही तोय। तोय। जा जा कहबो। तोय जा जा कहबो। हे कहै छै हम सह सह करबै। हमे सह सह करबै। हे रे। हां। तू ओझो यार छी। हमे वो जाने छी, उ छोटकी डाइन छौ। तोरो खा जेबो। ठीके छै। कोना गेलो है? हां माँ जी। और रहलो कुछो बाकी? नहीं माँ जी। हे जोगी जी। हे बेटा, एता आवा त। बाबू असली बात बोल जा, अगर तू हमार बेटा छो ना बाबू, एते गजन नहीं करवावा बेटा। ए बुढ़ारी देश में देखै छो केना केना करै छै। माँ जी। हां। अहाँ के बेटा नहीं छु नहीं गछैये। हे हे त साथे में कहै छो तोहर बेटा छियो हम। एगो बात करबा। की? बुढ़ैलो बेस पाकलो केस माँ जी। हां। सुखलो भेटुआ के दूध माँ जी। हां। एहि सुखल भेटुआ में 7 पट्टी कपड़ा बांधब। हमरा है? नहीं हमरा। ओकरा की की फुरै छै रे? जे जे कहै छौ करने जाही ने तब पता चलतो। सुखल भेटुआ में 7 पट्टी कपड़ा बांधब। हां। 7 पट्टी वो जोगी के मुंह में बांधबे। हां। जो तोर बेटा है तो 32 सुआ दूध जेतो तो विश्वास करबो। ठीक कहलो, ठीक छै त बान्ह। बैठू माँ जी। हे आपने कैसे है? हे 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 रे बा, हे हे तू कस्ते कस्ते मार दबा हे। आहि रे बा। हे स्वामी जी, कथी ले एते गजन करै छियै स्वामी? अलगे से बात करो बेचारी। स्वामी। जोगी महात्मा के शरीर में नहीं सटी, अलगे से बात करो। आ जोगी छियै? तब की छियै? हे ये या माँ जी के परीक्षा में यहाँ आब कते परीक्षा हेतै? अबरी का परीक्षा है जो यहाँ माँ जी के बेटा हमारे स्वामी है भे। अहाँ के मुंह में 32 सुआ दूध चलि जेतै। अच्छा। जब नहीं गेलै तब? ओकर दंड हम धरबै। बैठू। आए आहो तो हारे हो। हेलो। ओ धर्म रे बाबा। ए तो हारे हो। ये करै छियै जोगी के ये स्वामी बोलू माँ जी हाँ दुल्हन हमरा गलती भए गेलै ई नहि छी बेटा अहाँ केकरा जायल दियौ नहीं नहीं हे दुल्हन हमरे बेटा छियै तारा। आबू बेटा बेटा केना तू केनली बनस 12 बरस खट के बेटा आज तू घूर के फिर माँ के दर्शन दिल हो बाबू। आइए श्री हरि ठाकुर जी के दरबार में बिंदेश्वरी साहब खुर्दा निवासी, इन्होंने आशीर्वाद स्वरूप 21 रुपये भेजे हैं। बिंदेश्वरी बाबू की चरण कमलों में बार बार नहीं 1000 बार प्रणाम करते हैं। बेटा बेटा जब तू केली बनस के चल गल हो बेटा तो यही धर्म के गहबर में हरन तदीना निपिरे दुलारुआ तू पति पाचा गई बेरकारी नित काही बाबा धर्मराज के। तो भैया दुआ सया माया के दुनिया के बालाय के लिए ये गुड़िया पोती पुराना करिए ए अम्मा। ठीक छे बेटा, अब ठीक छे बेटा, अब राज करियो अपने बाबू संसार में। अब हमरा सब यहाँ से विराम करे छी। एहिमे जे भी गलती भेल हेतै माँ भगवती लोकगाथा भगत बाल मंडली के पूरे टीम से हम पूरा दर्शक के कहै छी कि सबके नन्ना मुन्ना बालक समझ के अपन पुत्र समझ के क्षमा करबै। और आबू एक बेर सब आदमी बाबा धर्मराज के प्रांगण में छिए तो दोनों हाथ ऊपर करियो और एक बेर सब आदमी मिलकर गाबि दियो। श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। की कहले रहिए जब यहाँ सब बाबा के प्रांगण में छिए, अरे हमरा खातिर नहीं, अरे जेकरा लिए एलिए हुनकर नाम पर एक बेर जोरदार ताली बजा के हमरा सबके आशीर्वाद दे दियो। ऐसे बढ़ के कुछ नहीं। आबू श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम। बाबू दुलड़ी है गए माय के गला पकड़ के या बेकान लगल न गए, दुलड़ी है गए माय के गला पकड़ के या बेकान लगल न गए। जग जग कराने वाले भगवान की जय। श्रोता भगवान की जय। सब पंजियार बाबा की जय। भगत